Hi, this is Imran Ali again. I had read one poem in Sindhi language few days back, so I wanted to read again another poem by same poet, Mr. Hassan Das. This time the poem that I am going to read, it's titled as Rumiya Jo Raqs Aahe. So that I want to present to you people. दुनिया में कैफ़ वारो रूमीअ जो रक़्स आहे कुनिया में कैफ़ वारो रूमीअ जो रक़्स आहे हिन दिल कलंदरीअ में दम दम धमाल आहे हिन पट खे विछाए वेढ़े सघां थो आऊं हिन पट खे विछाए वेढ़े सघां थो आऊं हर ख़्याल जी खुदाई खेड़े सघां थो आऊं मिट्टी मां हर को माण्हू ॿेड़े सघां थो आऊं आवाज़ मां उथण जी कैफ़ियत कमाल आहे हिन दिल कलंदरीअ में दम दम धमाल आहे मूं में ई आग जड़की मूं मां ई गुल बणियो आहे मूं में ई आग जड़की मूं मां ई गुल बणियो आहे मूं में ई जुज़ फुटो आहे मूं में ई कुल चणियो आहे मूंखे ॼणियो मोहबत खे मूं ॼणियो आहे जगमग जलाल आहे झिरमिर जमाल आहे हिन दिल कलंदरीअ में दम दम धमाल आहे ही रक़्स बेख़ुदी आ दीवानगी सदिन जी ही रक़्स बेख़ुदी आ दीवानगी सदिन जी हिन में रवानगी आ सारी रखियल नदिन जी दुनिया न असां साम्हूं बीही सघी बदिन जी छेड़िन जी छम छम समझम सवाल आहे हिन दिल कलंदरीअ में दम दम धमाल आहे कुनिया में कैफ़ वारो रूमीअ जो रक़्स आहे हिन दिल कलंदरीअ में दम दम धमाल आहे थैंक यू